आकाशवाणी जम्मू ऐ, हुन तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल संञा कोई 4 बजे कर्नाटक दे हुबली च 26में राश्ट्री युवा उत्सव दा उद्घाटन करङन। इस कार्यक्रम दा सरिस्ता राश्ट्री युवा दिवस दे मौके पर कीता जा'रदा ऐ, जेह्ड़ा स्वामी विवेकानंद हुंदी जयंती आह्ले ध्याड़े उंदे जीवन, आदर्शें ते सिक्खेआएं पर मान करने ते उंदे पर अमल करने दे मकसद कन्नै हर ब'रे 12 जनवरी गी मनाया जंदा ऐ। हुबली च एह् आयोजन 12 कोला लेइयै 16 जनवरी तगर चलग, जेह्दा इस बारी दा विशे सार ऐ विकसित युवा, विकसित भारत। मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आए दे 7500 कोला मते नौजवान इस उत्सव च शिरकत करङन। उत्सव च जी20 कोला लेइयै यूथ 20 दे बक्ख-बक्ख विशें पर चर्चा, विचारें दा आदान-प्रदान ते इंदे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर गौर कीता जाग, जिंदे च नौजवानें गी दरपेश चुनौतियें दे कन्नो-कन्नी जलवायु परिवर्तन, कम्मै लेई भविक्ख, रमानदारी ब्हाली, कुदरती करोपियें दा खतरा ते चुनौतियां, सेह्त ते आरोग्य ते होर केई विशे शामल न। रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ने कल ओडिशा दे चांदीपुर एकीकृत परीक्षण रेंज थमां घट्ट छिंडे पर मार करने दी क्षमता आह्ली बैलिस्टिक मिसाइल पृथ्वी 2 दी कामयाब अजमैश कीती। रक्षा मंत्रालय ने जानकारी दित्ती ऐ जे पृथ्वी 2 मिसाइल इक महत्वपूर्ण प्रणाली ऐ ते एह् देसै दी परमाणु सुरक्षा क्षमता दा इक अनत्रुट हिस्सा ऐ ते कल्लै आह्ली अजमैश च इन्नै ऐन सटीक नशाने पर मार कीती। मंत्रालय ने आखेआ ऐ जे अजमैश दौरान मिसाइल दे सब्बै तकनीकी मानक पूरी चाल्ली कामयाबी कन्नै कम्म करदे रेह्। डोडा जिले च सैकड़ा बद्धे वीडीसी मैंबर, जिंदे च महिलां बी शामल न, दा आखना ऐ जे ओह् अपने इलाके दी राक्खी हिफाजत करने च पूरी चाल्ली समर्थवान न। उंदा आखना ऐ जे ओह् कुसै बी चुनौती जां आतंकी खतरे कोला नेईं डरदे ते एह् गल्ल उनें 90 दे द्हाके दौरान गै साबत करी दित्ती ही, जदूं आतंकवाद अपने अरूज पर हा। राजौरी च होए दे आतंकी हमले दे बाद डोडा जिला प्रशासन ने बी उत्थें वीडीसी मैंबरें गी सिखलाई देइयै नमें सिरेआ सक्रिय करने दा फैसला लैते दा ऐ। फौज दे कैंपें ते पुलस थानें च बी इनें लोकें गी हथ्यार चलाने ते इंदे रक्ख-रखाव दी सिखलाई दित्ती जा करदी ऐ। भद्रवाह स्थित फौज दी राश्ट्री राइफल्स यूनिट आसेआ इनेंगी गोरिल्ला युद्ध दी बी सिखलाई दित्ती जा करदी ऐ। कुपवाड़ा जिले च नियंत्रण रेखा कश गश्त करा'रदे त्र'ऊं सैनिकें, जिंदे च इक जेसीओ बी शामल ऐ, दे तलैह्टियै इक डूंह्गी खाई च जाई पौने कारण जान चली गेई। फौज दे इक अफसर ने जानकारी दित्ती ऐ जे इनें त्र'ऊं शहीद सैनिकें च इक जेसीओ ते द'ऊं होर शामल न, जेह्ड़े जिले दे माछिल सैक्टर च रोजा आंगर नियंत्रण रेखा दे इलाके च गश्त करा'रदे हे, जिस दौरान बर्फू पर तलैह्ट लग्गने कारण ओह् डूंह्गी खाई च जाई पे। चिनार कोर ने अपने इक ट्वीट राहें जानकारी दित्ती ऐ जे त्रौनें शहीद सैनिकें दे शव बरामद करी लैते गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले 8 ब'रें च रेल दे डब्बे तैयार करने दे कम्मै च नमियां उंचाइयां हासल करने लेई भारतीय रेलवे दी सराहना कीती ऐ। भारतीय रेलवे दे इक ट्वीट पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई मोदी होरें आखेआ जे भारतीय रेलवे दा शानदार कारकर्दगियें दा रुझान 130 करोड़ भारतीयें दी ताकत, काबलियत ते क्षमता दे कन्नो-कन्नी आत्मनिर्भर बनने दे पक्के ध्येइये गी बी दर्शांदा ऐ। भारतीय रेलवे ने मेक इन इंडिया पैह्ल दे तैह्त रेलगड्डियें दे डब्बे तैयार करने दे मामलें च 91 फीसद कोला मता बाद्दा दर्ज कीता ऐ। 2014-15 च जित्थें मुल्खा च रेल दे कुल 3731 डब्बें दा निर्माण कीता गेआ हा, उत्थें गै 2021-22 दौरान एह् गिनतरी 7151 तगर पुज्जी गेई ऐ। सड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली सड़कें सरबंधी मंत्रालय अज्जै थमां मुल्ख भरै च सड़क सुरक्षा हफ्ता मना करदा ऐ। एह्दा मकसद स्वच्छता पखवाड़ा दे तैह्त सब्भनें लेई सुरक्षित सड़कें आह्ले मकसद गी अग्गें लेइयै जाना ऐ। इस दौरान केई चाल्ली दे जागरूकता कार्यक्रमें दा सरिस्ता कीता जा करदा ऐ, जिंदे च नुक्कड़ नाटक, परिचर्चा ते होर दुए आयोजन शामल न। जम्मू दे अभिनव थिएटर च कल राकेश रोशन भट्ट हुंदे लिखे दे ते रोहित भट्ट हुंदे निर्देशन च मशहूर नाटक एक और बीरबल दा मंचन कीता गेआ। वोमेध आसेआ प्रस्तुत इस नाटक च 1812 ईस्वी च अफगान दुर्रानी दे राज दौरान कश्मीरी पंडितें दी माड़ी दशा गी उजागर कीता गेदा ऐ ते कन्नै उस दौर च पंडित बीरबल धर हुंदे आसेआ दस्सी गेदी दलेरी दा बी, जिनें महाराजा रणजीत सिंह हुंदी सरपरस्ती च सिक्खें गी इत्थें आनियै कश्मीर च अफगानी हुकूमत च होआ'रदियें जुल्म ज्यादतियें दा खात्मा कराने च योगदान दित्ता हा। मुल्खै च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर एल्लै 98.80 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें दौरान देसै च कोरोना दे 171 नमें मामले दर्ज कीते गे न ते सक्रिय मामलें दी गिनतरी बी दना क बधियै 2342 होई गेई ऐ। मुल्खा च अजें तोड़ी सामने आए दे मामलें दी गिनतरी 4 करोड़ 46 लक्ख 80 हजार 386 ऐ, जिसलै जे पिछले 24 घैंटें दौरान कुसै बी कोरोना कसरी दी मौत नेईं होई ऐ ते इस लागै कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी 5,30,722 पर गै टिकी गेदी ऐ, जिसलै जे अजें तोड़ी 4,41,47,322 कोरोना कसरी नरोए होई चुके दे न। कोरोना कोला बचाऽ आह्ला टीका लाने सरबंधी राश्ट्रव्यापी अभियान बी जोरें शोरें जारी ऐ ते अजें तोड़ी 2 अरब 20 करोड़ 15 लक्ख कोला मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके न। विश्व सेहत संगठन, WHO, ने नमें ओमिक्रॉन दे इक स्वरूप XBB 1.5 दे तेजिया कन्नै फैलने करी पैदा हालात गी दिखदे होई सब्भनें मुल्खें अग्गें अपील कीती ऐ जे ओह् ब्हाई ज्हाजै राहें सफर करने आह्ले अपने-अपने मुल्खै दे मुसाफरें गी मुंहै पर मास्क लाने दे निर्देश जारी करन। संगठन दे सीनियर आपात अफसर कैथरीन स्मॉलवुड होरें आखेआ ऐ जे यात्रिएं गी लम्मे सफर दौरान मते खतरे गी ध्याना च रखदे होई लाजमी तौरा पर मास्क लाने दी सलाह दित्ती जानी लोड़चदी। अमरीका च जंदे ऐतवारें तोड़ी कोविड ग्रस्त 27.6 प्रतिशत लोकें च XBB 1.5 दे लच्छन पाए गे न। WHO दे अधिकारिएं जानकारी दित्ती ऐ जे यूरोप च इस स्वरूप दे लच्छन घट्ट लोकें च पाए गे, पर इंदी गिनतरी उप्परोतली बधदी जा करदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।